डहर चलती संगी में आप सब झन के स्वागत है। का नाम है आप मन के? अशोक कुमार साकत। कहाँ रहिथे सर? अचानकमार में। मोला बता ना, कैसे वो जो भूत भेंटे रहे तेकर बारे में, कहाँ जात रहे, कैसे जात रहे? मैं जात रहे हूँ वही तरफ, अपन घर ले निकल के, हाँ। चौक तरफ। चौक तरफ जात रहे हूँ ना, तो वो तरफ ले कुछ दिखिस रात में। तो ओकर वो आत रहिस तो मैं डर गए हूँ। वो सफेद कपड़ा पहिरे रहिस, ओकर पैर नहीं रहिस नीचे डहर। अरे बाप रे। हाँ। हाँ। देखे डर गए, डरे के बाद घर में बताए तो सुबेरे मोला बुखार आ गए। हाँ। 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 फिर? फिर ओकर बाद काय, फिर सूजी दवाई करवाए हन। तो हम ठीक नहीं हुई तो फिर बैगई करवाए। अच्छा। हाँ। तो फिर ठीक लगिस। कैसे करिस बैगा? बैगा फूक झार करिस। हाँ। के दिन ले? 3 दिन ले। हाँ। तो बताइस का हो बैगा? हाँ, बताइस, परेतिन ए कहिके। अरे बाप रे। तो फिर ओकर बर मुर्गी कुकरी फिर देन, नरियर दिएन। हाँ। कैसे रहिथे देखे में? अब देखे में अब आदमी टाइप के रहिथे। और एकदम चुंदरी झरिया रही। और ओकर काय देखबे ना तो नीचे में पैर नहीं रहे। हैं? हव, अद्धर रहिथे वो। अरे बाप रे। ओकर वही पहचान है। हाँ। और मसान? अब इतके देखे हूँ, बाकी तो अब नहीं देखे हूँ मैं। इही ल देखे हस? हाँ। अरे बाप रे। तोला एकदम व्यू नजर में झुला दिस ना? हाँ। जब देखेस त? हाँ। अउ तोर अउ गाँव मन का का देखे हे सब? अउ गाँव में कुछ नहीं देखे हैं। नहीं, अउ कोनो मन देखे बताए होही? तभी नहीं बताए ना आपको। रिश्तेदार मन? रिश्तेदार में कोनो कुछ नहीं बताए हैं। और अभी हमारे यहाँ कुछ नहीं बताते हैं। अउ टोनही होथे नहीं? होथे। वो कैसे करथे? वो झुकथे मरघटिया में जाके, जैसे कोई आदमी खत्म हो गए, तो ओला माटी काटी दीन, तो ओला जगाथे अपन मंतर जंतर से। हाँ। ऐसे ना? हाँ। अब जगा के? जगा के फिर ओकर से पूरा जो करवाना रहिथे तेन करथे गा। ओहू ल बैगा मन झारथे फूकथे। अब बैगा मन पकड़ लेही तभे झारथे फूकथे। और अब ओकर से ज्यादा मंत्र पढ़े रही ना, तभे जीत पाथे, ओकर से तो नहीं जीत पावे। ऐसे का? हाँ। बैगा घलो कई झन फेल हो जाथे। बैगो मन ला फेल कर देथे। अरे बाप रे, भयंकर। और कामा, का जड़ी बूटी भक्त कहिथे यार ओमन? अभी एकर पता नहीं है जड़ी बूटी के बारे में। लार ह ओकर बरथे कहिथे, इतके सुने हमें। वो कामा बैठे रहिथे कहिथे, सुने हस? नहीं सुने वो, ओकर बारे से वो नहीं सुने हो ज्यादा। चटिया मटिया? चटिया मटिया के बारे से भी नहीं सुने। वो पहली जो रहिस हे चटिया मटिया। वो का करे ओमन? वो जैसे खाना उना पकातेस ना, हाँ। तो चल देतिस, जाके ओमा के आधा भात ला अपन ले आतिस। अरे बाप रे। हाँ, हाँ। तो जान डरतिन ए चटिया मटिया ले गे भात ला चोरा के कहिके। हाँ, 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 हाँ। और जेकर घर रहितिस, जेन टोनही रहितिस ना, हाँ। वही ह भेजतिस। अच्छा। हाँ, जाके ले आतिस साग भात सब ला चोरा के। हाँ। हाँ। और लेटरिन वेटरिन घलो कर दे का वही, हाँ, भात बासी जगह में? नहीं, वो तो अलग से कर दे। अब नहीं है वो चटिया अब नहीं है। कारण का है अब नहीं होय के? अब पता नहीं, अब जैसे जैसे पहले बड़े बड़े बैगा गुनिया रहिन, बैगे मन बघवा बन जात रहिस आदमी ह। नहीं? आदमी ह बघवा बन जात रहिस हे। कैसे यार? बैगा आदिवासी मन म जादू टोना से। अच्छा। हाँ, और शिकार करके खुद कर लेत रहिन हे। त अपन जेन महिला रहे ना, बाई ला, हाँ, हाँ। ओला बताए दे, "ऐसे करबे, त फिर मैं आदमी में आ जाऊँ," ऐसे कहिके। अच्छा। कोई जड़ी बूटी धर रहा है, हाँ, हाँ, जड़ी बूटी सुंघाबे, हाँ, तो मैं आदमी बन जाऊँ कहे। अरे बाप रे। वो बड़े बड़े सांभर ला कुदात लावे, वो घरे में पकड़े। अच्छा? हाँ। पहली? पहली। तोरो गांव से होए सब अब हमार गांव के तीर में बैगा रहिस ना, हाँ, हाँ। शिवल खार गांव है, हाँ, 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 वहाँ के एक जन बैगा बन जात रहिस हे। हाँ, अब हाँ। का है, हमार दादी दादा मन बताए है ना एला। अच्छा। हाँ। ये सब रहा पहली, है ना? हाँ। और रक्सा का है तो रक्सा? रक्सा वो आगी कस बरथे एकदम। है? हो, भर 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 आगी टाइप के बरही। है? अचानक। अरे बाप रे। तहाँ फिर बुझा जाही। अच्छा। फिर थोड़ा दूर में जाके फिर बरही हो, भर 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 भर। अच्छा। तो ये रक्सा है। हाँ। वो कोन बनथे कहिथे रक्सा मरे रहिथे त? अब अरे बताथे, शैताने ह रक्सा बनथे। ले ठीक है, ले बढ़िया, हाँ, बढ़िया, बढ़िया जानकारी देस, मजा आ गया। हाँ।